नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा आज के भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के हिट राइटर दबंग राइटर अखिलेश कश्यप जी के बारे में। पहले आप लोग देखनी कि के तरीका से एगो नेपाल के फैन सौम्या पोखरेल खेसारी लाल यादव जी के चेहरा के तस्वीर अपना हाथ पर गोदना गोदवली और ओकरा बाद उ पूरा इंडिया में, नेपाल में, हर जगह पर फेमस हो गई। एकरा बाद अब पहली बार ऐसा भइल बा कि कोनो लिरिक्स राइटर के जो कि गीतकार होला ओकर फोटो के अपना हाथ पर गोदौले बा और उ राइटर बाड़े अखिलेश कश्यप जी के गोदौले बा। कहाँ से बा अभी कुछ जानकारी ना बा। खुद अखिलेश कश्यप जी ई वीडियो के शेयर कैले बाड़े और उ भाई के बहुत बहुत धन्यवाद देले और साथे ही हिट मशीन खेसारी लाल यादव जी के भी बहुत बहुत धन्यवाद कैले। कहें से कि उनकर मानन बा कि अगर वो हिट मशीन खेसारी लाल यादव जी के राइटर ना रहते और उनका खातिर गाना ना लिखते तो शायद उनकर ई सौभाग्य प्राप्त ना होइत कि कोनो फैंस उनकर चेहरा के अपना हाथ पर हमेशा खातिर गोदवा लेवे। जी हाँ, तो बहुत बड़ा बात बा। भोजपुरी इंडस्ट्री के जो फैंस के लेवल बा उ दीवानगी ए तरीका से बढ़ रहा बा जो कि ऑल इंडिया में कहीं भी केहू भी सुपरस्टार के ना हुई। और सिंगर और एक्टर के खातिर तो दीवानगी रहबे कैलस, लेकिन अब राइटर वो लिरिक्स राइटर यानी कि गाना के राइटर के प्रति भी इतना ज़्यादा दीवानगी, ये बहुत ही ज़्यादा खुशी के बात बा। तो आप लोगन के ये अपडेट कैसा लागल कमेंट में ज़रूर बताई। और अगर आप लोगन के जानकारी होके कि के लइका भाई तो हमें कमेंट में ज़रूर बताएं, ओकरो हम अलग से एगो वीडियो जरूर बना देम। काहे से कि वो भाई के हक बा कि थोड़ा नाम शाम वो कमा लो। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।